तमन्ना। हाँ। सिर पर पल्ला नहीं लिया हुआ है, तन्नै न्यू बेरा मंदिर में जा हाँ। कोनी ध्यान। रुक जा। क्यों गया? के बात है, भगवान नै तू लूटेगी के? हैं? बड्डे छोटे का किमे ना होता। अरे घर में, मंदिर में, घर में, सब क्याहें में बड्डे नै आगे राख्या करें। पर माँ, मंदिर ए तो है, अर मंदिर में तो कोई भी जोत चास दो, के बड़ी बात होगी। माँ, इब तू भगवान के आगे बहू सासू करेगी के? कोई चल्या जाओ, किमे फर्क कोनी पड़ता। फर्क पड़ै सै, अर बहुत घणा पड़ै सै, कोई मान्नै तै। इब तू एकली आड़ै आ रही होती, तो तू बेशक जोत लगा जाए। इब मैं तेरी गेल आ रही हूँ, तो बड्डे छोटे का कोई मान सम्मान ना रखेगी तू। ना माँ, इसी बात कोनी, ल्यो, आप कर ल्यो, पहले जोत ल्यो। इब तो कर ल्यो अर चाहे ना कर ल्यो, पैड़ियां पै पां तो तन्नै धर दिया, हट न्यून सी। ले ले तो इब थाली। ता चुस्कार ते ल्यूं। अच्छा। ए मेरे गोगा जी महाराज, भला करिए सबका। ल्या, अक्कल कोन्या, अक्कल बिना ऊँट उघाड़े हांडैं हैं। ठीक है ना, तो न्यू देख्या करें अक सासू का के फर्ज हो सै अर बहू का के फर्ज। ना बैठा मन्ना, नाच लिया आड़ै पैड़ियां पे। ए, क्यों तेरा जान गेड़ा आ रहा, तड़के तड़के लाग जा मेरा दिमाग खराब करण। सुख शांति तै जोत कर ले। के जोत कर ल्यां गोगा जी, देखिए तू है, सबका रुखाळा तू है। हे मेरे प्रभु, हे मेरे देवता, हे गोगा जी महाराज, सद्बुद्धि दिए मेरी बहू नै अर मेरी बेटी नै। मोटा दिमाग सै, के करूं। तेरे खातर भी मांग ले माँ, गुस्सो शांत हो जा तेरो। मैं कद गुस्सा हुई हूँ? मेरे खातर भी ले पकड़े। मांग में भी लगा दे माँ। ए ले ना। सुख शांति तै है ना, जोत बत्ती भी नहीं करण दो तम। तम न्यू करया करो, एकली आ जाया करो, मन्नै ना ल्याया करो गेल्यां। ए क्यों जान गेड़ा आ रहा है? अर छोरी तेरी तो जुबान बत्ती लिकड़ रही है इब। इसी बात करो माँ, आपके बिना म्हारे पै सै के, और आप ये जो सारी हाण चाहे जाओ हो, हमनै इसका बुरा थोड़ी ना लागे है। ना, ना, आदत पड़गी। आदत पड़गी माँ, इब आप ना हो ना, जिस दिन किते चले जाओ, म्हारा जी भी कोन लागे। ले ना, मैं चास दूं। ए, इसमें ला ले। भाभी, क्यों हाथ लगावे है? फेर कहेगी मन्नै ना चासण दी। माँ, के करण लाग रही है बाजरे में? भाई, बाजरा न्यू देखण आई थी कि सिट्टी कितनी पाक रही है। तरवा ल्यां, यो राम भूंडा मुंह करण लाग रहा। सुथरी ढाळ बूर तो झड़्या कोनी है, सारी सिट्टी ना पकी सै। न्यू बीच बीच में कुकर कटवा देंगे, दाम पक जाण दे। इब राम का के है, राम तो कटोड़ी पर भी पाणी गेर देगा, वो तळे ना जामेगी। इब न्यू तो सै, खड़ी तो सै। वो तो ठीक कहो है बेटा, 5-4 दिन और खड़ी रहण देना, ये बची हुई सिट्टी भी पाक जाएगी और राम का भी बेरा पाट जाएगा, खुलेगा के और बरसेगा। माँ, यो ही देणिया है अर यो ही लेणिया सै, इसके हाथ में सब किमे। अर इतने माड़े कर्म कोनी के जमाए थाली में घलोड़ा खोसेगा, मेहनत कर राखी सै। थाली आली तो बात याद आई, देख, 2 बजण हो रहे सै, रोटियां का टेम हो रहा, भूख भी लाग रही। तो इतनी बार तो अपने के गए क्यों ना थम भी, आड़े बाट देखे जाओ सो। अरे मैं कह के आई थी बहू ने, मखा रोटी ले आइए। बहू ने कह के आई थी रोटी ले, खा ली होंगी। खा ली बेटा, कोई बात ना, घर ने जाके खा ले। तो के फायदा हम, उसने खुद के समझ में कोनी आगे, कोई खेत में जा रहा है तो रोटी पानी तो पुचवा दूं, बता के पाल आंडे हो, और के घणा दूर सै खेत, घर यो रहा। अरे बेटा, न्यू थी जे आज यार ने तो किमे कचर कुचर टोह ल्यां सासू बहू, अरे दो आंधले घास के पाड़ ल्यां गोखड़ी खातर, ये उसा खुली छोड़नी पड़ेगी घेर में। चर गया होगी, इसी चर गया होगी ना, मेरे पे सिर पे बोझ चाल है। माँ, तेरा सर पर चालै कोनी, अर वा तन्नै सर पर ले जाण आली लाग गई है। कोई बात ना बेटा, वही करेंगे। हाँ, कर लिया। चोखा आ गया तू, नहीं तो मन्नै पैरे जाणा ही मुश्किल हो जाए। मन्नै तो बेरा ए था कि माँ खेत में पाओगी, माँ का जी तो कोन लागे घरां। के करां भाई, सारी जिंदगी खेतां में काढ़ी है, तो के करां घर? खाणा तो घर सै, खुद बैठ के खा ले सै, और घरां बैठे कुएं जोहड़ भी दिखते जाया करे बेटा। तो माँ, इसा खेत में काम कोन रे, मैं आप संभाल ल्यूं सूं। अरे अपने खेत में आगे खड़्या हो जा, सूना डांगर कोनी बड़े, तो कोई घास घूस आली सिट्टी तोड़ के कोनी ले जा? माँ, ले जाएंगे, ले जाएंगे, कितने की रुखाली करेगा, इब घर ना आ गया पा, इब ले जाएंगे तो, हैं? ना, नहीं, कोन बड़े। ले जा उनका भी दीन धर्म, अर ना ले जा उनका भी। उल्टी आ जाएंगी, मैं रोटी खा के छोड़ देंगे। आ रे, अपन रोटी खा के तू आराम कर दिया, आओगी तू उल्टी। नाटदे नाटदे काम का लागी रहेगी। सारा दिन तो तन्ने घर का करणा पड़े है। बड़ा इतना काम करूँ, आपके कर ले सब। चाहे राजी हो के करो, चाहे नाराज हो के करो, बस बड़ी बोल की है बड़बड़ी। सारी चीजां की बड़बड़ी सै वा। उन टाइम पर किम्मे कह दे। तार दे रे बेटा, न्याल कर दिए। 1.5 घंटा में आया जा बर। किसा 1.5 घंटा में आया जा? कड़े सै वा महारानी? भीतर ही होगी। भीतर ही रहे सै, उनके काम सै कोई? अर ना दिखे उनके दे काम। फोटो तो अच्छी आवे है, एक रील और बना ली हूँ। रील भी ना बनती, पहले आ गई। लेट रही है, बताई थी मन्ने तो। सुनीता। सुना के? सुना है? खड़ी हो ले ना। न्यू क्यों चोले मारे बेटा? उठ लेगी। उठ ली। बेटी खेत में कोनी आई? ए माँ, किसी खेत में आऊँ थी? आ तो सवेरे का ना कसूता चक्कर से आवे हैं और सर में दर्द हो रहा है कसूता। ठीक सा हो रहा है तो वो गोली लेके आ और एक काम कर, माँ रोटी घाल दे झट देनी। किसी बावली बात करण लाग रहे हो, मेरा तो सर में दर्द हो रहा है और थमने रोटी भावे है। देख लिया माँ, इसका तो जिस दिन ब्याही आई थी ना, उसे दिन का यो सर का दर्द कोन जांदा। कदे इसके गोडे दुखण लाग जा, कदे इसके कूणी दुखण लाग जा, और कोई इसका हो जाए बीपी लो। कोई बात नहीं बेटा, इस उम्र में हो ही जाया करे सिर में दर्द, म्हारे भी होया करदा। तू आराम कर ले, मैं बनाऊँ रोटी, और तू भी बता दे तन्ने के खाणा, मैं बना दूँ। इसने घेवर खाणा, कलाकंद खाणा, खवा देगी। पा दाब दूं मैं, माँ तो रोटी बनावे है, हैं? ए माँ, मन्ने कुछ ना खाणा, बस मन्ने सोण दो। सोण दो, गिटे बैठी होगी। लोट। इसका के सर में दर्द हो है? डॉक्टर ने कदे इसकी बीमारी पाई ना, इसका बीपी लो है। करा है। किसी का सर में दर्द हो ना, उससे पूछ के देखो, थारा दर्द हो जिब थम फंड भरया करो। माँ भूखी भी है, तन्ने नू बेरा सै। हाँ, तो मैं भी भूखी बैठी हूँ, मन्ने भी किते आड़े छप्पन भोग ना खाए हैं। ना, आप तो किते घेटुआ पे टिक्का ला रखा, किते माथा पे ला रखा। मेरी हिम्मत कोना लड़न की, मेरे पहले सर में दर्द हो रहा है। लड़न की से बस। माँ, राख लो इबे। बेटा, रोले ना करे। किसे रोले माँ? नुआ तो वो तेरे बाबू छुट्टी आ जाना है, जब सारा घर टिकण कोनी। और आजा। शर्म आया करे। चल, मैं ले आऊँ रोटी घाल के। चाय बन गई, चाय दे आऊँ जाके सारे। गैस चालू, मंदी कर दो। सार्थक, मजा होते ना गाड़ी लो चाय। माँ बाबू ने और दे आऊँ मैं, इसका ध्यान रखियो। क्यों, नाश्ता और दे जा यार, खा पी के चला जाऊंगा मैं ड्यूटी पे। एक बार चाय दे आऊँ ना, फिर बना दूंगी नाश्ता। चल ठीक सै। अरे चाय पीवा हैं? हाँ भाई। लो बाबू चा। रुके। के है यो? हैं? ये लतड़े हैं? तन्ने शर्म नहीं आती? तेरा सुसरा बैठा है, तेरे सर के लटूर भी धोती में ते दिखे हैं, ओड ओड गले पहरे तू, क्यां ते खत्म हो गए हो ते लत्ते बता दे मन्ने, भियानी जाके ले आऊंगी मैं। इब तो कपड़ा ही साण लग गया, किसी बात करो हो। अर या साड़ी आपके गैल जाके तो ल्याई थी मैं भियानी ते पिछला करवा चौथ पर। हाँ तो कोनी अच्छी लगी जब, बेशक ना पहरिए आज पाछे, ठीक है? लत्ते पहरया कर वह जिसमें तो थोपड़ा ना दिखे, गात ना दिखे, लत्ता होया करे गात ढकण नै, ना के नुमाइश करण नै, समझी? वो के? हाँ, ठीक सै, फिर इस साड़ी का के करूँ? इस साड़ी का चाहे तू ठा के ना, काट के ना, और इसका पोचा बना ले, मन्ने इस बात तै कोई मतलब कोन्या। माँ, इतनी महंगी साड़ी काटण की थोड़ी होया करे। काम करूंगी, जब बाबू घर ना आया करेंगे ना, जब पहर लिया करूंगी साड़ी ने, क्यों? ना, ना, इतनी दिक्कत क्यों मानना है? तो? सारी फिर तू नेट की पहरिए, तेरे बाबू ने सल्फास आली गोली दे दूँ, वो मर जाएगा। एक बात तेरे दिमाग में कोन्या बैठती बेटी, जो मन्ने कही है ना, उस पे ध्यान दे, ना पहरनी तो ना पहरनी, समझ गई? घणे हाथ पल्ले ना ठुआवे मेरे, मैं भूल जाऊंगी अक तू मेरी कुण लागे है। के? ठीक सै माँ। और पाछे नहीं होनी चाहिए साड़ी गात पे, या नहीं रे, जै इसी इसी और हो ना तो बाल दिए उनने, मैं और लेने में तैयार हूँ, पर ये लतड़े नहीं चालेंगे। ठीक। अर बड़ा ढंग तै राख्या करी पल्ले नै। लटूर सारे दिखी जा हैं। चल। कभी ओढ़ण पहरण का भी सूर कोन्या। किसे लतड़े पहर रहे हैं ये, हैं? अदब नाम की चीज नहीं इन धोरै। के तै भी आराम तै समझा सकते। रहण दे। न्यू कह्या करै, बेटी नै ले जाती हैं अर बहू नै ले आती हैं। जै ईब ढील छोड़ दी ना, तो इस ढील का या नाजायज फायदा ठा जाएगी। अर के अच्छी लागेगी, जै या साड़ी पहर के या गाल में चली गई, 70 मुंह देखेंगे तेरे ते आके, न्यू कहेंगे, "अरे उड़ा परा तै ढंग का लिया करे, चंद्रपाल है।" बात तो स्याणी तेरी ठीक सै, फिर समझाण का भी तरीका हो सै, या कोई तेरी दुश्मन कोनी, घर की बहू सै। बहू सै ना, तो मन्नै किते ना इसके माथे पर बंदूक लगाई है। अदब तै कही है। अदब तै, नू उसका गळ घोटण नै हो रही थी। बावली बात नहीं करया चाह का स्वाद का सत्यानाश ना करे। हाँ, चाह का स्वाद तो पी लिया, चाह उठ के गई सब भाज के न, पाछा आराम तै जाके भीतर भी कह दिया रे। सारी तूड़ी भीज गई। माँ। हाँ बेटा। क्यां खातर दुखी हो रही है? माँ पे न कर लियो हो रही। बेटा, जिसका कर्मा में रोड़े हो ना, उसने पकोड़े ना मिल्या करे। मन्ने तो दुखे पाणा सारी जिंदगी। कर्मा में साल में 2 महीने ही तो उसने छुट्टी मिले बेचारा ना, वो के आड़ै आके आप आली भाप तो काढेगा, दो चार सुणावेगा, माँ सुणनी पड़ेगी, पर महारानी का सर का दर्द ठीक होया कोनी होया? सिर का दर्द तो ठीक हो गया बेटा, फिर वो थोड़ा तळा नै सरक आया, पेट में दर्द हो रहा सै। बोल, उसका ना जा, पेट तो पायां में आ जाएगा, पायां तै उल्टा सर में चला जाएगा। दर्द है बेटा, किरा कित हो जा। या तो सही है माँ। सांस दर्द है बेटा। कितै भी हो सके है, मिनट का कोनी बेरा। तो न्यू कर, सांस एक बार जो तो बात करवा दे मेरी, कई दिन हो गए, तो न्यू कर। अरे ले मार, जिते भी कर ले के अब। कई दिन हो गए बेबे तै बात करे। मार, जिते भी कर ले के अब। बेबे तै बात कर ले। घंटी दे। हाँ माँ, सब ठीक सै। थम ठीक हो के? ए, हम तो ठीक सां बेटी, तेरी ए सोच लाग रही है। अच्छा, भाई भाभी ठीक सै? हाँ बेबे, आसंग सी कोनी तेरी भाभी भी ऐसी। क्यों, के हो गया? ए, वा भी जीरी ठीरी सी रहे जा, कदे सिर में दर्द, कदे पेट में दर्द, कदे पायां में दर्द। हाँ माँ, दवाई पाणी दिवा दो तो। ये और कितनी आन होगी बात करती ना, किस गेला दिमाग मारण लाग रही है फोन पर। हम देखो जाके। कोई ना माँ, भाभी ने तो दिवा दे दवाई पाणी, फिर नू बताओ, थम तो ठीक होगी ना, थारे तो कोई दिक्कत कोनी ना? ए, मैं तो ठीक सूं, के गोली लाग गई? किसका फोन है ये? मेरी माँ का फोन है माँ। ले मेरे से बात करवा। हेलो। राम राम जी। राम राम तो ठीक सै चौधरण, मन्ने एक बात बता, के कतिए ठाली बैठी है तू, हैं? ना, ना। अरे जी। तड़के पहले फोन मिला के बैठ जा, इन्हें किमे काम करण देगी कि ना करण देगी, के बतलाया करो? सुनो तो, मन नहीं तो सुन ली मन्ने तो, मैं तो जबकि सुनने लाग रही हूँ। 1 घंटा हो गया इसने आड़ै बाल्टी ला रही है नलकी तले, हैं? अर एक घंटा तन्ने हो गया, इतनी ठाली तू सै। ना जी, या डट जाए। या कोन्या, आगे तै है ना, थोड़ा देख के बात करया करो। दो ही बात करी। दो बात कोन्या करी, मैं झूठ बोलूं के मैं फद्दू हूँ? माँ सही कह। हैं? बस नुए पूछूं थी जी। बस तुम मना पूछना, काट फोन। ले काट दे। क्या हो गया माँ, नू क्यूकर बोल रही थी तू? के बताऊं बेटा, आरजू तै तो दो ए बात होई सै। वो उसकी सासू ने ले लिया फोन और इसी सुथरी सुथरी सुनाई सै, चिथड़े पाड़ लिए। न्यू वा छोरी के गल में घली रहे। भाई, इतनी कलेसण नहीं होया करे लुगाई। सासू तो सब हो सै, न्यू कहा करे, कह राला बड़ा सासू सूधी लड़े, पर इतनी नहीं। देख ले, मन तो एक आधा दिन ले आवां बेबे नै आड़ै। एक आधा दिन के भाई, तू न्यू कर, उसने तंग राखे सै वा, किमे 15-20 दिन घाले, तो लिया न बेटा। हाँ, के कर ले? अपने कर्मां में अर बेबे के कर्मां में कोई फर्क कोनी, एक सी सी सै। मन्ने तो कई दिन हो गए, न्यू होश सी आण लाग जाए, आज न्यू सोचा ले बात कर लूँगी छोरी तै। वा उसकी सासू ओड़े बैठी थी। अरे भाई, गल में घल गई। ठीक सै माँ, चल, मैं कर दूंगा इसने तो। तन्ने अरे गोबर में तो थापणी है या बड़ी ने, तन्ने वो करनी सै। खाण जोगी तो रही कोनी, या न्यू जाड्यां में गोबर में थप जाएगी। कोई कीड़ा कंडा कोनी होगा इसमें, ढक दूंगी इसने। अरे ठीक सै माँ, ढकी जाएगी। अपने कर्मां कुकर ढकेगी, ये उघड़ रही। भाई, कर्मां के लेख अर उघाड़ उघाड़ देख, स्याणे आदमी सदा ही कहंदे आए, जिसे बीतेगे उसे देख लेंगे बेटा। माँ, इब्बे तो आया था। क्यां तै आया था फिर? काम के टाइम बहुत आवा है, हैं? के साग बनाया, के रोटी पोई, ये के कासण मांजे, ये चले के थारे? माँ, तड़के लागे तू फोन के, सांझ हो जाए तने। बेटी की माँ तो कदे भी हाँ, तो बेटी की माँ है, हिसाब सिर फोन करया करे। न्यू कोन्या अक रात देखा ना, दिन देखा ना, मन्ने ये करतब अच्छे कोन लागते। यो पकड़ फोन, अर इब तेरी माँ का फोन आणा नहीं चाहिए, समझ गई? माँ, दिन में तो एक बार तो आणा ही चाहिए। एक बार आणा चाहिए ना, तो काम निपटे पाछे आणा चाहिए। न्यू कोन्या अक तू झाड़ू उठाओगी तो कान का, हेलो माँ, मैं बुहारी काढूं सूं, म्हारा इतना अड़ंगा कट्ठा हो रहा सै, इब मैं तसले में घालूंगी। यो कोई मतलब कोन्या, ठीक है? ठीक सै माँ, ना जाऊंगी आगे तो। और ना यो फोन ना खोस लिया जागा। गदर मचा रख्या, मैं बाट देखण लाग रही, देखां कोड़ बरसी मट्टी फेंक ल्या दे, चूल्हे ना लीप दूं, पर ना, माँ तो फुर्सत में लगे बना लेना है। कति जीणा हराम कर रख्या, कड़े लड़ में। आप इसी बात क्यों करो हो माँ? मैं तो आपने भी माँ कहूँ हूँ, फिर आप इतना फर्क क्यों करो हो मेरी माँ में खुद में? और मेरी माँ बिना बात फोन थोड़ी करे है, हालचाल पूछण ने तो फोन करे है। और पाल पड़ोस के ने बेटी दे दे है, तो के उस माँ ने 2 मिनट बात करण का भी हक कोनी होंदा? या तो गलत सोच लागी मन्ने आपकी। बाकी कोई बात कोनी, कही ना आपने, सोच लागी, काम करके बात कर लूंगी, काम करके बात कर लिया कर लूंगी। ले, पानी ले जाऊं, करके बात कर लूंगी। के जुगाड़ हो रहा है? कित्ते आ ले जाए? कै पर्ची पुआ ले आए हैं? उस तनु कही थी ढंग से चेप दे यार इन्हें। सुनो के? हाँ, सुना रोटी बन गई, रोटी खा लो। रोटी खावांगे। आज रोटी छोड़। रोटी तने उठे इस गाड़ी ना तो दुआ के ले आए थे, फिर चिपट गई इसका आते वापसी। अरे, पट्टी ही पाट रही थी और कि मैं कोनी। ना तो दुआ के ले आए थे, फिर। चल, बहनी चल आई, तने शॉपिंग करवा के ले आऊंगा, ठीक सै? बढ़िया बढ़िया तने साड़ी दुआई ले आऊंगा और दो चार सूट दुआई ले आऊंगा। और सुन, वो मन चला है ना, उसका तो एक आधी जींस भी ले आइए। तुम तो घुमाण भी ले जाओगे, शॉपिंग भी करवा दोगे, फिर एक बात बताओ, जो शॉपिंग करके आऊँगी, करूँगी के उन कपड़ा का? माँ मन्ने पहरण कोन देवे, साड़ी पहरूँ हूँ तो पतला कपड़ा की नहीं होनी चाहिए, कदे मेरा मुँह दिख जाना है। अगर ब्याणी जाऊँ हूँ तो नहीं जाना चाहिए ना, घर की बहू थोड़ी ना बाहर जाया करे। और एक बात बताओ ना, मन्ने हर काम माँ तै पूछ के करना पड़ा है, ये अपनी मर्जी तै कोई काम ही कोनी होता इस, मन्ने हर काम के फायदा है। हर चीज में माँ ने मेरी टाइमिंग बांध राखी कि यो काम इस टाइम पे होना चाहिए। किसी शॉपिंग और किसे कपड़े, जिसे माँ ल्याके देवे, मैं तो उसे पहन लूँ। शॉपिंग। स्याणी, माँ खाली तन्ने समझावे है, ठीक सै? तेरे पे हुक्म कोनी तांदी वा, ठीक है? बता दे है, तो सुन लिया कर। बड़े बूढ़े बताया करे बालकां ने। आप बालक सां, आप सुन लेंगे। तै इन्ने तू घुटन ना समझे, तै घुटन समझण लागी इसा लागे मन्ने। तो के बंधन समझूं? यार, एक बात बताऊं तन्ने, ब्याह पाछे छोरी की जिंदगी बदल जा सै, उसने बंधन में रहना पड़े सै। क्यों? सासू ससुरे जिस तरह रह राखें, उस तरह रहना पड़ेगा उसने। ही देख, माँ तन्ने समझावे ना, वो अच्छा खातर समझावे, उन बंधना में रहेगी तो ठीक रहेगी। समझावे। और एक बात और बता दूं, ब्याह तै पहले की जो जिंदगी थी ना, वा किमे अलग थी, और ईब जिंदगी सै, वा किमे और अलग सै। कितनी आसानी तै कह दी थमने, है ना? हाँ? कि मेरी जिंदगी में बंधन लाग गए या मैं बंध गई, मन्ने माँ का हिसाब तै चालना पड़ेगा। मेरे कोई दिक्कत कोनी माँ के हिसाब तै चालण पे, लेकिन थमने बेरा है, पिंजरा में अर बांध के राखण में बहुत फर्क हो है, समझे? क्योंकि जब किसी ने कोई बांध के राखेगा ना, तो वा डोर ढीली भी हो सके है, लेकिन अगर कोई किसे छोरी ने या किसे पंछी ने या किसे बहू ने कैद कर दे ना, तो उस कैद में तै लिकड़ना बहुत औखा हो जाए। कैद कड़े है, खाली मतलब बंधन बताई है। मन्ने भी बस उसका जवाब मान मर्यादा में रहना पड़े है बहू बेटी ने, ठीक सै? बेटी ने पहला रहना पड़े है, हाँ, बहू ने सासरा आया पाछे रहना पड़े है, उस चीज में तन्ने रहना पड़े है। आ घणी भड़क ना लिया कर, चल शॉपिंग करवा के लाऊंगा। ना, मैं ना जाऊँ। क्या खातर? क्योंकि मैं ना चाहती कि जिन बंधनां में बंध रही हूँ, वे आगे चाल के टूटैं, या मैं माँ ने फेर कोई मौका दूँ कि जिससे माँ गुस्सा होवै, अर मैं उन्हें गुस्सा करना कोनी चाहती। बस आ जाओ, तुम रोटी खा लो। चल, ठीक। आ जाओ ना, माँ का फेर छोड़ जाएगा। वो बोंड धरी अलमारी में, वो ठा के लाइए बस। हाँ, ठीक है। चेपे आऊँ मैं। आ जाओ। आऊँ। इसका कहना भी सच्चा है। देखो ना उठा के, कई दिन हो गए। ओ, मेरा ससुरा बहुत दुख हो रहा भाई। बाबू। हाँ बेटी। क्यों दुखी हो रहे हो? दुखी कोनी भाई, कई दिन हो गए ठा के देखूं सूं। मखा, इब तो बोझ है भाई, इनमें तो घणा है। इनने तो पाछे देख लियो, मेरी कॉलेज की फीस भरनी है। हाँ तो बेटी, कोई बात कोनी, फीस के पीसे ल्या राखे सैं, तू क्यों चिंता करण लाग रही सै? तू अपनी पढ़ाई पर ध्यान राख। ध्यान तो मेरा पढ़ाई में ही है बाबू। अर रही रुपया की बात, तो धरे धरे थोड़ी पूज जांगे। मन्ने पकड़ाओगे जद्दे तो जमा करवाऊंगी। ए मेरी लाडो, तन्ने काल कही थी अर मैं काल ले लिया रुपये। अरे एक काम और कर। हाँ। तू फीस भी भर आइए अर पांच चार जोड़ी अपने कपड़े भी लिया। क्यों? हाँ, देख, कॉलेज में जा सै भाई, चाहिए बालक पा लत्ते। कपड़े तो घणे ही हैं मेरे पे बाबू, मन्ने कोन्या जरूरत, क्यों रुपये खराब करे? नू करो, वे फीस खातर दे दो, मैं चली जाऊँ फिर कॉलेज में। ए बेटी, फीस के रुपये भी दे दूंगा अर कपड़ियां के भी दे दूंगा। देख, नू सै, घर नै रहना है तो किसे पहर ले, कॉलेज में जावे आवे तो भुंडे कपड़े कोनी पहरे जा। बाबू, अच्छा कोनी लगे। मन्ने कोनी चाहिए जब कह रही। ये 2 साल पहली ले आई थी। एक बात बता, मैं लोभ कोनी करता, तू क्यां का लोभ करे सै? लेणे मन्ने पीसे कमाणे, किम करना, लेना देना मन्ने करना सै। तू थारा तो खुला हाथ सै अर मेरा बंधे हाथ सै, मैं रुपये जोड़ूंगी सारे। हाँ, अर जे घणे हो रहे हैं तो मेरे तो दे दियो, मैं चाहे किम्मे करूँ, चाहे अपना जोड़ो, चाहे खाओ, चाहे कपड़े ल्याओ, चाहे फीस जमा कराओ, किम्मे करवाओ, मन्ने दे दियो थम। ठीक सै भाई, रुपये ले जाइए। फिर नू सै बेटा, ओढ़े पहरेड़ा बालक सुथरा लागे, जिद कहूँ था मैं तो तन्ने। ठीक सै बाबू। चाल, इब्बे चाहिए हैं के? और? चाल तो आ जा फिर, भीतर धरे हैं उड़े। ले आओ। रहण दे, तेरी उम्र में था ना जी, मन्ने उठा के फेंक देंदा इसने। सुणै के? जल्दी रोटी घाल दे, अर्जुन लेण जाऊं मैं। लो। ये के पलोथणे घाल के ले तू? हैं? रोटी है, पलोथणे के होया? अरे तो ये रोटी और हरी मिर्च सुक्की, ना ये फ्राई कर राखी, तल राखी, किमे तो कर राख्या हो, ये सुक्की हरी मिर्च, के बात है? अगर बिना हिम्मत मन्ने ये रोटी बना दी, तो यो तो स्यान मानना गया घुसड़ में, उल्टा मेरे सिर पर चढ़न लाग रहे हो। रोटी है और हरी मिर्च है, खा लियो, के जहर थोड़ी ना है। तेरी हिम्मत होई कद से किमे करण तई, हैं? ये टाइम पे का रोटी मिल जाया करती ना, कि टाल होगी दिखा के आगे। तो मेरा बता यार, हरी मिर्च तेरी सी के, जमाए माए जा टूट गए तेरे? जमाए टूट गए मेरे तो। जमाए टूट गए तो इसने तू ही खा, भगवान तन्ने ये हरी मिर्च दे, तन्ने ये रोटी दे, तू ही धाप लिए, मन्ने कोन जरूरत है। ब्याने तो बनाने रहने दे, रोटी खा लो। मैं ब्याने बनाऊं, ब्याने बनाऊं तू। जान तो हरी मिर्च रोटी कदे खाई ए कोन्या, आज जो इसे बकवास करण लाग रहे खामखा। अरे ये थारा घर में होया करदी, गैल देखे वो आगे करण लगी के? हरी मिर्च रोटी खानी। मेरे घर तक मत जाओ। तेरे घर ते नहीं, तेरा गाल ते थप्पड़ आने वाला हो रहा है। तन तो जमाए हरावणी चितावणी कर ली, सर पे बैठ दिया। तो मैं बीमार पड़ी रहूं, वो ना दिखता। अरे तेरी बीमारी के है, मन्ने नू तो बता दे, वो डॉक्टर सारे पागल हो गए, सारी भ्याणी में तू हांडा दी, तेरी बीमारी कोनी पाई गई। डॉक्टर भी थारे बरगे हैं, इसे कह के जाओ हो। तू बन गई डॉक्टर, नहीं तू बता दे के बीमारी है, कुकर ठीक होगी तू। रोटी खानी तो खा ल्यो, अर ना भूख तो टाल कर दो। या प्लेट मुंह पे भी मार सकूं हूं मैं, खानी है रोटी, मन्ने कोन खानी। असल में भूखे ना थी, चलत्तर भी तो करने आवा ना। मत खाओ, सोबर बना के दो ना छप्पन भोग। बहुत ही कूड़ा हुआ है। बहाने लाग रहे झाड़ू काढण। अरे भाई, राम राम भाई। राम। ठीक सो के? ठीक सूं मैं, थम बताओ। काम कै लागी भाई, तो कै बार आ लियो तेरे घर में। अच्छा, आज मनदीप ने भी लिया, मनदीप नौकरी चाकरी लाग गया, कोन लाग गया भाई? झूठ बोले से, दादरी लाग रहा लाइब्रेरी में। अच्छा भाई, मैं तो नू सोची कि इसने आपका तो ब्याह करवा लिया और मनदीप इतनी नौकरी भी कोन लगाया। अच्छी बात कोन्या भाई। सारी चीज हो जाएंगी इसके टाइम पे, तो नौकरी लग गया और घर बनाने लग रहा है। ठीक से भाई। भी हो जाएगा। वो भी सा यार, दोस्त एक आधा होना चाहिए, क्यों मनदीप? और बेबे, बेबे, यो भी क्या था, न्यू ल्या अर्जु को जहाज मन ले जाइए भाई, कई दिन हो गए जाए। मैं कहा ठीक से चाल पड़िए। ना, ना, ठीक करया लिया, तो लेना भी चाहिए भाई। राम राम मौसा। अरे राम राम तो ठीक से, तमने शर्म आओ उसके? शर्म आओ? शर्म के? केला की फली लाणी भूल गए। मैं मखा आड़ै मिलेंगे। ये सारे अड्डे की दुकान बंद। कोई बात कोनी बाबू, मंगवा लेंगे। पाणी भरया खड़्या है थारे कन तो। हाँ। केला की बात कोनी है ना पाणी की बात। घर कोनी के, भीतर जाए कोनी बतला सको? रे तमने शर्म आवे सै थोड़ी बहुत? सी बात करो बाबू, भाई है मेरा, न्यू क्यां तै बोलो हो? हाँ, बेरा सै मन्ने तेरा भाई सै यो, मैं के जाणू कोनी? फेर घर कोनी के, भीतर जाके बतला लियो। अड़ै गाल में खड़े खिर खिर करण लाग रे। हाँ। सुणने लागो हो। आए थे मौसा जी भीतर। अरे बाबू, यो भी तो घरे है, चौतरा रहा, बुहारी काढण लाग री, के बात होगी आप? क्यां का घर सै यो? गाल सै, कोई भी आओ गाम का, के देखे? अड़ै भीतर नै हो ल्यो। बाबू न्यू बड़े सुणने लागो सो। बेइज्जती थोड़ी करया करे घर नै आए मेहमान की। यार भाण के तो भाई कद्दे आ जा, अर भाण भाई तो कित्ते भी खड़े होके बतला लें, के बड़ी बात होगी? अरे मैं ना थोड़ी नाटूं, शोभा आओ आपकी भाण के, फेर कोई काण कायदा भी तो होंदा होगा। अक न्यूए सै, कित्ते हो खड़े होके बतलाण लाग गे। कोई ना मौसा, होगी गलती, हाँ, आगे ध्यान रखांगे। अर ठीक कहण लाग रहे मौसा, गाल में खड़े हो गए, खिर खिर करण लाग रहे। भीतर नै चालां। चलो। ठीक सै बाबू, ठीक। भीतर नै जावां नहीं, चले जाओ। हाँ, चल ना भाई, चल। कोन लाग गया अच्छे। हाँ। इसी बाणी सै भाई, इतनी शर्म कर रखी है। भाई राम राम। राम राम, ठीक सै के? हाँ ठीक सूं, थम ठीक हो? हाँ बढ़िया। ले बैठो, मैं चाय पाणी बणा ल्यूं। उरै क्यां नै, भीतर नै बैठ जाओ। क्यों? धूप निकल आई, पहले तो सही मौसम हो रहा था। अच्छा, चलो कोई ना, आज तो भाई भीतर बैठ जाओ, आज तो मना। चल, और चाय तो भाभी मैं ही बना दूँ। ओ भाई, कित जाओ भीतर? राम राम मौसी। राम राम। भीतर कित जाओ हो? बैठेंगे माँ। हाँ। क्यों? बाहर खाट घल री, बाहर बैठ जाओ। हाँ, मौसी। न्यू छाया में कर दूंगी। अरे भीतर बड़न का के मतलब है? माँ, मेरे भाई हैं, किसी बात करो हो, और भीतर बैठ जाएंगे तो कोई बड़ी बात कोनी माँ। तेरे भाई हैं तो तेरे भाइयां नै ओपरे में ले ले बैठेगी, बाहर बैठ जाएंगे। बाहर के हो रहा है? मेरे घर में जवान छोरी है, ये भीतर बड़ बड़ बैठेंगे के? माँ, इसी सोच क्यों रखो आप? एक मेरा ब्याह है, भाई है। सोच हो रही है। छोरी, ये खाट घाल अड़ै, अड़ै बैठ जाएंगे। ठीक सै, बाहर नै बैठ जावांगे। हाँ, और के? मैं भी बतला लूंगी दो घड़ी। और के? अड़ै बैठ जावांगे। तेरे को दिक्कत सै? अगर मेरे तै न्यारी बात बतलाओगी तू। फेर घाले, खाट नै घाल अड़ै। ये बैठो अड़ै, मेरे लेखा चाहे शांत ही बैठो। भाई कहूँ मैं इनने। हाँ, फेर के हो गया? चल भीतर। देख, किसी आदत हो रही है माँ तेरी। और तेरी माँ ठीक सै? हाँ, ठीक है मौसी, अपनी बताओ, तबीयत पानी ठीक है ना? हाँ, बढ़िया सूं मैं तो। तमन्ना, चाय चढ़ा दिए। इब तू चढ़ा ले चा, इब तमन्ना चा चढ़ा ले। कद जब बा चा बनाण जाती, कद तमन्ना चढ़ा ले। ए क्यों कति जान गेड़ा रह जा कर ले काम। माँ, तो एक बात कर लियो, भाई आ रहे मेरे। ले यो रे कुर्सी ले यो, इस तई साबणी ताई बैठ के बतला लेगी अपने भाइयां गेल्या। मैं उठूं? ना, इसी कोई बात कोनी माँ। और किसी बात सै? हैं? दुनिया के भाई आवें हैं, हम तो कदे ना भाई अपने भाइयां नै ले लेके भीतर बड़या करते। तो आप और जो तो किम बतलाया करते, सबके स्यामी बतलाया करते। तो माँ, आप तो अरे बहन भाई की बात हो, हाँ, बता, कोई इसी बात तो होती नहीं। अगर जो कति एकांत में बतलाण की हो, हैं? रिश्ता है जब बहन भाई आला हो लिया, तो भाई आड़ै बैठ के बतलाण की दिक्कत है? आ बैठ। तो माँ, थम बाहर भी कोनी बतलाण दे रहे, बोलण का मौका ए कोनी दे रहे। मैं तो या कहूँ, और ले, तो मैं तो कति दूजा ला लूंगी मुंह में, ले, हाँ। हाँ। तो ठीक सै मौसी, कोई बात ना। ना रे, तेरी बेबे नै बात घणी आ रही है भाई, इन्हें समझा के जाओ कि मैं ना रहन बातां में घर उजड़ जाया करें। मैं बुरी ना कहती, बुरी लागू सूं, मेरी एक एक बात 100-100 रुपया की पावेगी। कोई ना मौसी, हम तो घरां जाके बतला लेंगे। तैयार करवा दो इन्हें, लेके जावांगे। हाँ, तो फेर आंते ना बता दो, अक हम लेण आ रहे हाँ। इब ती तैयार हो ले आया, कितनी होगी इसनै आड़ै खड़ी नै? कोई नहीं, तैयार हो लेगी तो। भाई, लेके तो जाओ हो, आड़ै फिर काम की रे, आड़ै तो दिक्कत बन जाएगी। मैं कर लूँ काम तो। तो मौसी, हाँ। एक आधा दिन घाल दो, न्यू है, कई दिन हो गए जाए। अरे, मन्नै भी बेरा है बेटा, अक बाहण बेटी आंती जांती सुथरी लाग्या करें। खड़ी हो उड़ै, उड़ै खड़ी हो जा। आंती जांती सुथरी लाग्या करें, ठीक है। मैं बालक कोन्या, अक ले मेरा बालक दिमाग सै, मन्नै क्याहें का ज्ञान ना कोन्या। 70 दिवाली पी रखी है मन्नै, ये बाल न्यू ना धोले हो रे बेटा। पर तेरी बाहण नै मेरी सारी बुरी लागै है, इन्हें समझाइए उड़ै जाके नै। ए भाभी, तैयार हो ले ना। फिर मैं साड़ी पहराऊंगी, हो ले तैयार है। भाभी, तू जा तैयार हो ले, काम आपे कर लूंगी, तन्नै चिंता करने की जरूरत कोन्या। तू बिना बात ना आई पर। जा, भीतर जा। देख तू। तेरी भाभी नै तैयार करवा दे, जा। घलवा दे उसके लत्ते लत्ते। आड़ै खड़ी रहेगी। और रे, तू के करेगा आजकल? करेगा आजकल? राम राम माँ। हाँ, राम राम बेटी, राम। बीमार हो रही के? ना, ठीक सूं। किमे न्यू ही लागी मन्ने तो। बस न्यू ही बैठी। आवाज सुन के उठी भी कोनी, बाटे देखे थी, आड़ै सी आवे। माँ तो ठीक है, संग मेरी ये कोना रही। हाँ। के हो गया? माड़ी माड़ी बाटे देखे थी, इसे का तकलीफ लिख राखी राम ने सारी। बेबे, करां के? फिर मैं के झूठ बोलूं हूँ? मैं के न्यू झूठ बोल रहा है, आसंग ना रहंदी, ना रहंदी, बता। किसे ने शौक थोड़ी ना है अक मेरे बीमारी लाग जा। थम ना कहते कि मेरे सर में दर्द है, मेरे पेट में दर्द है। किसे ने शौक थोड़ी ना है अक मेरे, देख लो जी, थारे भाई के काम। हमने फंड भरने कोनी आंदे, हम बीमारी का बहाना कर लेंगे ना, तो घर ना चल। बेटा, फंड भरने कोनी आंदे। हो जाएगी ठीक हारी बीमारी, के किस्मत कर लेंगे ना, तो क्यों लड़ो हो? ठीक सै, चाय पानी तो बना लिया, के मैं बना के ल्याऊं? कोई बात कोनी भाई, मन्ने तो बेरा है मेरा सासरे किसा माहौल था। अर उरै आई हूँ, न्यू सोचूं कोई दिन सुख शांति ते रहूंगी, क्यों भाभी के गेल्या पड़े है। कोई बात कोनी, उसकी आसंग कोनी तो मैं बना दूंगी चाय। के चाय की बात, 2 मिनट में बना के ल्याई। थम बैठ जाओ, मैं बना ल्याऊंगी। क्यों लड़ो चाय को? बना ले माँ, बन जाएगी चाय। थम सही कह भाई, बातें क्यों लड़ो चाय को? भाई, मैं तन्ने एक बात कहना चाहूँ, देख भाई, बातें करण सरिया न करा ने, उसका तू बुरा ना मानिए भाई, बातें करण। के बात है? बस किमे बात कोनी, न्यू बातचीत हो गई थी, कोई बतलान लागे थे। बस किमे बात कोनी, न्यू बातचीत हो गई थी, कोई बतलान लागे थे। फिर भी भाई, बातचीत हो गई थी, कोई बतलान लागे थे। बावली हो रही है बेबे, इसी किमे बात कोनी। हराम पागल हो रही है। छोरी आळां ने झुक के रहना पड़ेगा। इसी किमे बात कोनी। अर बड़े हैं, दो बात कह भी दी, के बात होगी? अच्छी कह ही है। इसी किमे बात, तू टेंशन ना ले इस बात की, तन्ने अच्छी कह ही है। ले कोई ना, होली जागी। आई माँ, बाबू ते बात हुआ, कदान की कह बाबू, मैं तो देखे बहुत दिन हो गए, फोन पे बात ना होण पाती। इब्बे कड़े टेम सै उसने, तो फोन करां जिब्बे न्यू कहे। वो थम बात कर ले, तेरे मैं चाय बना लूँ। हाँ, ठीक सै भाभी। वो सुन, मैं न्यू कहूँ भाभी, वो तेरे हाथ की वे कचरी तल दी, मन्ने बड़ी अच्छी लागे है। चल, ठीक सै। आओगा राम, और टूट के पड़ेगा। माए, ठीक सै, जाऊँ मैं रोटी। भाई। हाँ माँ। जाना जुना तो देख लिए। क्या हो गया? वो जा रही है। उसका के करना है, किमे आवेगी कि ना आवेगी वा? आ जाएगी माँ, तै भी क्यों गैली पड़ी रहा करे? जाण दे आराम ते। डटण दे का के मतलब है भाई? और के माँ? क्यों? उसने घर कोनी दिखता के? अक आड़ै भी, हाँ। घर दिखे सै उन्ने, टेंशन ना ले, आ जाएगी अपना आप, कोई घणी दिन भी कोनी होए सै। चुपचाप सै ना, उधर फोन कर दे। माँ, गैली क्यों पड़े, मन्ने ड्यूटी पे जाण दे ना। अरे तू फोन कर दे ना, पहले आप फोन करके चला जाइए। ठीक। बता, किमे जुल्म हुआ है? तेरा ले उठा के ने, मैं जाऊंगा ड्यूटी पे, फेर कड़ा करेगी बिन काम लग रहा है। ले आऊं। कोई बात हुई या? अगली तो इसी हो रही है, जाके ना जणू तो उसने सासरे की जरूरत कोनी है, डूब तो उसकी माँ गई। हैं? बेटी ने कौन इतने दिन बिठाया करे, ठीक सै मिलना बिठाना एक दो दिन का होया करे, अपना भेज दे अपने। ठीक है। अभी रोटी कोनी बनाई इतनी? 12:15 हो रहे हैं। आरजू जीजी। हाँ? काम बेरा कितने हो जा हैं। अरे, ये तो थमने भी कई दिन हो गया है, एक आधा काम में हाथ घलवा दिया करो। थमने तो बेरा ही है कि मेरी तबीयत किसी की रहवै है। सही कह भाभी, मन्ने तो आई ने कई दिन हो गए, मैं क्यों उठे काम करया करूँ? मैं तो माँ ने इसा घर में ब्याह राखी जड़ै नौकर चाकर काम करया करें, मैं तो काम करती ही मैं थारा घर की ना कहती, इस घर की कहूँ। इब तो आ रहे हो, इब तो आदमी ने न्यू सहारा होना चाहिए। चल नणद आ रही है, एक आधा काम में हाथ बटवा दूँ। देखिए सारा हाथां पर सोजन आ रहा, देखिए इंजेक्शन लाग लाग के ना। कति काम करण की हिम्मत कोना, फिर भी लागी रहूं। एक बात बताऊं, जब आदमी के शरीर में बीमारी होया करे ना, तो दवाई जाके ना बीमारी ठीक करया करे, और अगर बीमारी ना हो ना, तो वो दवाई तो हाथां में सोजन ही आया करे। और वो तो शुक्र मनाओ कि थमने मेरी सासू बरगी सासू ना मिल रही, तो थमने दिन में तारे दिखा दे। अपनी 2 माँ मिनट रह के देखो, बात बात में बीमारी ठीक कर देगी थारी। आरजू जीजी, अपनी माँ ने कोई बुरा ना बतावे, सासू तो सासू ही हुआ है। इब थमने थारी सासू बुरी लागे है, तो मन्ने भी मेरी सासू बुरी लागे है। बुरी क्यों लागे है? कहो हो जब थमने दवाई दिवा ल्यावे है, जिस चीज की कहो वो थमने खुआ दे, प्या दे, तो भाभी बहू तो उम्मीद है घर का काम की होया करे, ये बहू घर का काम भी नहीं करेगी, मैं तो के खाऊं पीऊं हूँ? क्या हो गया? क्यों माँ, भाभी के हाथ में सोई आ रही, देखिए, बीमारी का इलाज करवाने की प्रॉपर बीमारी है। ए, इसकी सोई ना उतरे बेटी, टीके टाके घणे लागे, दवाई दुई घणी खावे सै ना, जाते। तम क्यों सीधो हो? बात या है, थमने भाभी घणी सिर पर चढ़ा ली। अरे, वा सिर पर चढ़ के डंके मारेगी, काम तो होता कोनी। आरजू जीजी, बाठे भी क्यों भिड़ाण लाग रहे हो? मन्ने के कोई शौक हो रहा है? मन्ने के सर पे बैठ गई मैं इनका? भाभी, बीमारी का इलाज पाया करे, यो के बीमारी हुई? तो कोई अच्छा डॉक्टर धोरै लेके जानी जब ना। के करा और? इब अगला डॉक्टर है, तन्ने गिरवी धर दे के खुद गिरवी टिक जा। बेटी, दो दिन खातर ये क्यों लड़े है? मैं घाल ल्यूँ रोटी। माँ, मैं तो को लड़ के राजी ना, बस मन्ने तो ताने मिल गए नी आए बात के। के आए ने कई दिन हो गए, रोटी पो लो, रोटी तो मैं उठ नहीं करती माँ। मन्ने ताने कोनी मारे, मन्ने तो नू कही अक रोटी थाम बणा ल्यो। इब थमने बेरा ना कि गर्मी में मेरे पे काम कोनी हो, चक्कर आण लाग जा हैं। हाँ, गर्मी में तो बेटी किसे पे काम कोनी होवे। हम जमींदारियां के सां, हमारे भी खेत में चक्कर आया करते, दिन रात लगे रहंदे। और ये आवे तो आवे है। माँ, घर ना कदे काम करया कोना, मैं भी उड़ै घर ना हाथां पर रही हूँ। पर भाभी, रिश्ता करण गए जब तो तेरा बाप नू कहा करता, खेत का ना डांगरा का ना सारा सिखा राख्या, म्हारी तो दिन रात काम करे है, फिर के होया एकदम तै? बेटी, वो तो सब कह दिया करे, अपनी बेटी ने कौन बुरी बतावे है, मेरे पर ना होता। आवे है सिलाई, और सिलाई में भी के के सीवणा आवे मेरा, मेरा और संदीप का मुंह। वो फोन आ रहा तेरी सासू का। माँ, आज सच्ची में कमर में दर्द हो रहा है, मेरे पे कोन खड़ा रहा जा, रोटी बणा दियो। मैं पो लूंगी, रोला ना घाल्या कर। हेलो। घणा दिन ना रह छोरी। मेरे को बस का ना काम अड़ै, बहाने करती करती मैं और थक गई। अर ये है कती ये बेइज्जती करवाण पर तुल री, नू कोनी अपना आप काम कर ल्यां, फूक ल्यां, काम तो थमने ही करना पड़ेगा। आपां तो किते ना धंधा करां, आराम तै सोऊं, मैं तो नींद आवे। अरे लिकड़ आगा के? आ गया माँ। कति सिलड़ है भाई? सिलड़ का के हुआ था माँ? ले फोन मिला दिया ना। अठाले कर लिए बात, मैं जाऊँ हूँ। जा। हेलो। हाँ ए, राम राम तो तेरी ले ली। तू मन्ने एक बात बता, उड़ै रहणा है के तन्ने अपनी माँ धोरै? ठीक हो ना आप, नू बता दो माँ मन्ने। मैं ठीक हों चाहे ना हों, तन्ने इस बात तै के मतलब है? तू बैठी है ना अपणा घरां, तू ठीक सै ना, वो ए भतेरा। ला अपनी माँ का सहारा। माँ, मैं ऊपर होके तो कोनी आई ना, आपने भेजी थी जब भी तो आई हूँ। फिर आप हाँ, तो फिर न्यू थोड़ी ना भेजी थी अक उड़ै घासां घाल के बैठ जाइए, हैं? तन्ने अपना घर बार ना दिखता के? 5-6 दिन सारे होए सां, तो नू कोनी मन्ने 4-5 महीने हो गए हो, कम से कम 10 दिन खातर। जिस दिन 4-5 महीने होंगे ना, उस दिन तो तलाक के दे देंगे। ठीक है, फिर बैठा लेगी तेरी माँ, कितना बैठावेगी? अरे होया करे छोरी दो दिन आई, डट गई, अपने करो घरां चालती, हैं? के या दूध कसुआ होगी तेरे धोरै उड़ै? तो माँ नू क्यां तै बोलो हो आप? क्यां तै बोलूं? किसी बोलूं फिर मैं? आप मन्ने आराम तै नू कह दो कि बेटी आ जा, मैं आ जाऊंगी। मैं के नू कहूँ माँ के मैं कोनी आऊँ या मैं रुकूंगी? ना, ना, तेरी माँ कहवै न्यू कर लिए। जब राखणा चाहती हो ना, बेशक रह जा, अपणा कोई दिक्कत कोनी। म्हारा काम पहले भी चल रहा था और आज भी चल रहा है। हेलो चौधरी, राम राम। हाँ बोल, बोल, के कह है? 6 महीना हो, तुम कहोगे जी भेज देंगे, हमने के करना है छोरी का? अपनी औकात तो कोनी दिखता के तन्ने, अक छोरी कै दिन डाटनी चाहिए और कै दिन ना डाटनी चाहिए? 7-8 दिन होए हैं। फिर? 15 दिन की। और साल भर बैठाओगी के इसने? 7 दिन होए हैं। ठीक सै जी, घाल देंगे। मैं तो न्यू कहूँ थी, अगर दीपक जी ने कह दिया, जा ना तू। भाई। हेलो। कट गया। देख लिया, यो बोल बोल है मेरी सासू माँ। तू तो मन्ने कहवै थी ना भीतर कि कोई बात कोनी बेटी, क्यों रोटियां पे लड़ो। वो लड़ना कोनी था माँ, मैं भाभी ने या बात दिखाऊं थी कि उसने सासू देखी कोनी, सासू होवे किसे है। बेटी। मेरी सासू सदा नू ही बोले है, चाहे मैं कुछ पहर लूँ, चाहे ओढ़ लूँ, चाहे किते आऊँ जाऊँ, खाऊँ पीऊँ, हर एक बात पे मन्ने ये बात सुणन ने मिले है। मैं भी तो रुक रही हूँ, तो मैं तो कोनी उठै तै भाग के आती। मन्ने वो 15 दिन की कही कोनी आया तन्ने संदीप। बस माँ, वो भाई मन्ने लिया है, मैं उसका वो बड़प्पन मानू हूँ। मैं तो उठै जाके ना उसकी इसी इसी बेइज्जती होई है, वो मन्ने उठै छोड़ के आवा। अच्छा, कोई बात ना, बटेऊ तो ना लेणा आवे, पर मैं चालूँ तन्ने छोड़ने। और उड़ै बातें की बातें बनाई, मैं कह के आऊँगी, मैं करके आऊँगी। हाँ, रहने दे, कोनी बेरा थमने किसी है मेरी सासू। बेटी। वा ना देखती कि आगे समधन खड़ी है, उसका खुद का धणी खड़ा है, वे किसे ने कोन देखती माँ। बर्दाश्त की भी हद हो सै। मैं भी न्यू देखूँ हूँ अक तेरी सासू कितनी खोटी है, मन्ने न्यू भी दिखे सै कि आपणे लिए कितनी की भली सै। बस बड़ा दिनमान माड़ा सै, तू न्यू कर, तैयारी कर। कोड़ा मेरी सासू तो भिड़न की कह, मेरी सासू भाभी तै भी ऊंच सै, भाभी तो किम्मे कोनी उसका आगे। हाँ, भाभी के तो सींग जाम रहे हैं, दोनों माँ बेटियां ने और कोई काम कोना, मेरा ही जिक्रा ठाए राखियो, और कोई बात मत ना करियो। अरे इसी बुरी लागू ना, तो नू कह दे ना घर छोड़ के चली जा, चली जाऊंगी अपना घर ना, फालतू ना हूँ मैं। स्याणी बण दी हो कदे, तू अपणा घर नै आ सकै तो मैं भी जा सकूं अपणा घर नै। पर भाभी। भाभी। चिंता ना कर बेटी, तू तैयारी कर छेड़ दी सी, चल मैं छोड़ के आऊंगा। मेरा तो कुछ भी जी ना कर रहा माँ, ना तो रुकण का जी कर रहा, ना उठै जाण का। सुख तो किते सै ही कोनी। कोई बात नहीं। अड़ै किस ढाल बैठी सै? अर माँ कित सै? आरजू जीजी नै छोड़ण गई। आरजू जीजी नै छोड़ण गई? कड़ै? थमनै कोनी बेरा अक कड़ै जागी वा, अपणा सासरै गई है और कित जागी। सासरै गई? अर मन्नै न्यू कही थी एक दो दिन और रुक जाएगी अड़ै। तो मन्नै के बेरा, मेरे तै क्यों सुणाण लाग रहे हो? तेरे तै सुणांदा कोनी, पूछण लाग रहा हूँ ना, कड़ै गई, क्यों गई सै? आ तो मन्नै भी बता दी, गई वा। इब तो मेरा सिर पर मत ना फोड़ो, चाहे मेरी गलती हो चाहे ना हो, मेरे तै सुणाणी जरूरी हो जा है। तो तेरी सै। मेरी क्यां की गलती, मन्नै धक्के मार के काढ़ी है वा? टाकर आला ऊँट पहला टरड़ाया करै, वो तेरे में बण गई। मन्नै तो पूछी थी, तू अपणा आप ही न्यू कहण लागी, मेरी गलती कोनी, मन्नै भेजी सै के। इब टांडण लाग रहे फेर। टांडणा। मन्नै बेरा हमेशा मेरी गलती पावै है, चाहे मैं कर दूं किमे काम, चाहे ना कर दूं। तेरी सै गलती। हाँ तो मन्नै काढ दियो ना फेर, यो रासा ही मेट दियो ना, तू ही जा इस घर नै छोड़ के नै। मैं काढ तो घणी दूं तन्नै, मारूं बगा के बाहर नै, पर हमनै म्हारी इज्जत बेइज्जती का ख्याल सै, थारी ढाल कोनी, आए गए। फिर क्यों ल्याओ था आए गया का, क्यों जाया? मन्नै के बेरा, मिच री थी मेरी पहली। तो आए गया नहीं लगा रखे तेरे। माथा चावल कोनी ना, माथा तै ला दी। चावल हो ठीक हो रे। अपणी भाण की गलती ना देखते, किस कसूर में आ रही है। अड़ै भी फोन पर लड़ण लाग रही है खामखा। लेके आया था मैं, आ कोन रही, ठीक है? तो आई है ना। तन्नै तेरे भाई लेण नै आओ तो इसका मतलब न्यू कोनी कि तू जाए नहीं। चली जाऊंगी, इब बुला लूंगी अपणा भाइयां नै। ओ, तू बुला ली, तू करवा ली खांगी, बुला ली। मन्नै, मैं सुथरी ढाल बात करूँ, सर पर चढ़ दिया उसे। सर पर मैं ही चढ़ी हूँ। ना, मैं चढ़्या हूँ, तेरे आंधी तेरे सर पे मैं बैठ गया। मैं हाथे बाते ना रह रही, तू तो जमा सर के ऊपर तो जाण लाग रही सै। पूछ ली तो गलती होगी। सब किमे मैं करूँ हूँ, सारी गलती मेरी हो जा है। घर में लड़ाई भी मैं करूँ हूँ, घर का काम भी मैं ना करदी। सारा खातर बुरी मैं बन रही हूँ ना, तो मैं लिकड़ जाऊँ इस घर नै छोड़ के ना, यो रासा ही खत्म हो जाएगा। बुरी सै कोन तू, तेरे लक्षण करवा रहे थे ना बुरी, ये लक्षण ठीक कर ले ना तो सारा काम ठीक हो जा। बुरी। लक्षण कौन से होगे माड़े? अच्छे कौन से सै? बस तो ठीक सै, ना दिखते तो अच्छे, कोई अच्छे लक्षण आली लियाओ फिर। अच्छे लक्षण। तेरी आड़ै तो आड़ै बैठी रहेगी के? दूसरी आओगी जिब जागी। भीतर नै आ जा। सारा नै मेरा ही माथा लागणा होवै है, सारी कमी मेरे में ही है। इब घर तै चली गई तो या गलती भी मेरी है, क्यों गई? आई है तो वा भी मेरी गलती है, क्यों आ गई? बेबे। हाँ। पढ़ाई पूरी हो ली हो तो के मशीन माशीन सीख ले, हैं? मशीन नै छोड़, पहले तो यो देख, छोरा देख किसाक सै, इसका तो छोरा देख के है। मेरे खातर क्यों देख्या है? छोरा देख। और मैं जाऊंगी इब। ना, मेरी खातर देख ले छोरा, किसी बावली बात करे है, तेरी खातर देखा, ब्याह कराएं तेरा इब। तो इब ब्याह की के तावळ लाग रही है भाई, देखिए माँ। और के टोडी लागेंगी तेरे? पढ़ाई पूरी हो ली। और के इब अपना ब्याह करके भेज देंगे। टोडी लागेंगी तेरे? बेटी है ना, अपणा टाइम सिर पराई हो जाए ना, बेटी तो भला सै। अपणा टाइम, और आजकल तन्नै टाइम का बेरा ए सै। मैं तन्नै सोचूं, इज्जत आबरू तो अपणा सुथरा छोरा रे। हाँ, संदीप जाट मैं तन्नै दिखा है। अच्छा। न्यू बोला भाई, बढ़िया छोरा। लाग भी रहा है। नौकरी लाग रहा, जिद्दे तक है, ट्रांसपोर्ट है खुद की अगले की। तगड़ा काम सै अगले का, कहंदा कुआंदा। चारों हाथां में तो गुट्ठी पैरा देखिए, चारों हाथां में तो गुट्ठी पैरा देख। मैं न्यू कहूँ थी, रहण दे ना इब्बे। बेटी, सासरै तो जाणा पड़ेगा। हाँ, जा ही पार पड़ेगी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ, जा ही पार पड़ेगी। यो भाई देख ले, एक छोरा देख के आया है, न्यू कह तेरे उसके गेल्या ब्याह करूंगा, मैं ब्याह कोनी करवाऊं, या माँ भी न्यू कहवै है, ब्याह करूंगी तेरा। हाँ बेटी, ब्याह तो करणा ही पड़ेगा। बेटी तो राजा महाराजा के कोनी खटाई। ला ली सिफारस, हैं? सारे न्यू कहेंगे, अरे भाई रे, हाँ। बढ़िया घर बार देखिए, मेरी बेटी राज रज है। ए माँ, न्यू कह पां तै लिकड़ा टूट जा, टूट जा, हाथ तै कोन तोड़ना पड़े। अच्छा। और के, आगे पीछे नौकर हांडेंगे इसके तो। तेरे बाबू ने तो देखा और आप ही ने के चाहिए? देखिए। हाँ, सही है। राम राम। जा, एक कुर्सी ले। राम राम। राम राम जी, राम। हाँ, राम राम चौधरण। और ठीक सो ना? हाँ, कति सही सां। एकदम छापा मारया है किमे? फोन करया था। माँ ने। कोई बात ना, छोड़ण आ गई आरजू नै, इस बहाने मिल भी जाऊंगी। बैठ जा, बैठ। बैठ जा। संदीप, आ जा यार, दुखी पाओ भी नहीं खाम ने, दुखी नहीं पाना। कोई ना रे। अपनी बेटी ने छोड़ जाएगी। वो टेम कोन था जी संदीप ने, थारा फोन चल्या गया इसा तगाजे तै, फिर मन्ने न्यू सोची मैं ही छोड़ आऊं सूं, वो भी मन्ने थारे ते मिलणा था। वा बात तो ठीक सै, चलो कोई ना, तू छोड़ण आगी, पर न्यू बता, बात के करणी है? तो कोई बात ना, मिल लेगी और बातचीत कर ले, राजी खुशी की बूझ लेगी, और के है? अच्छा, वो फेटण आ रही है, मन्ने सोची कोई स्पेशल बात करण आ रही है। हाँ, हाँ चौधरण, स्पेशल बात करण आई सूं। अर्जुन छोड़ण आण का तो एक बहाना था। हाँ, बोलो। मैं न्यू कहूँ सूं, एक दिन मन्ने फोन करया, जब भी थमने आरजू गैल फोन खोस के ताता पाणी पी रहे थे, और आज आरजू खातर फोन करया, तो भी थम उबलता पाणी पी रहे थे। छोरियां का इतना जीणा हराम नी करया करे। छोरी की माता भी सै, इसे संस्कार दे रखे के आपने भी? संस्कारां की बात करे है के इब, हैं? चल, तेरी सारी बात जायज है, पर संस्कारां की बात करे है, तन्ने किसे दे रखे हैं? तेरी बहू कितनी सेवा पाणी करे है, खा है ना एकली रोटी बणा के ना, हैं? यो के मतलब होया? मतलब सै, हर चीज का कोई मतलब हो है, बिना मतलब कोई बात कोन करता। भरी भराई आई थी के? चौधरण, एक बात बताओ, आप अपनी बेटी ने सिखाओगे अक मेरी बेटी राज रजै, पां तै लिकड़ा टूटे, हाथ तै ना टूटे, तो इसकी सासू भी हाथे रोटी पो के खाओगी, जुकर मैं खाऊं सूं। टाबर दाब में काम ना करया करे, प्यार की जरूरत हो सै। माँ बन के देख मेरी छोरी की। चौधरण, यो प्यार प्रेम ना तेरा खिंड्या खिंड्या हांडै है। तन्ने भी अपनी बहू तै बहुत प्यार प्रेम दिखाया होगा, बिठा दी ना एकड़वासी। तै मैं न्यू कहूँ, सारी चीज हिसाब की होणी चाहिए। आज मैं बैड़ी हूँ ना, तो ये तेरी छोरी काम करण लाग रही है। जे यो लाड प्यार मैं दिखाऊं ना इसने, या भी सिर पर खेल है। चौधरण, दाब तै काम ना करया करे बालक। मन्ने मेरी बेटी तै इसे संस्कार ना दिए जो थारे सिर पर तै खेले। ये संस्कार ही हैं, एकली दाब कोनी। नी काम करेगा ना बालक तो बिना दाब भी करेगा। बहू हो चाहे बेटी हो, मन्ने अपनी बेटी भी दाब में राख रखी है, समझ गई? एकली तेरी बहू, बहू दाब में ना रह रही। और दाब हो है बालक पे, जो आदमी ने हिसाब तै रहना सिखावे है। प्यार भी जरूरी है, लेकिन वो भी कायदे में। माँ, आप दाब के राखो ना, अच्छी बात सै, लेकिन इतना भी नहीं दाबना चाहिए कि बहू ने वो घर कैद दिखण लाग जा। और मन्ने आप जो मन्ने सुनाओ, मन्ने वो बुरा ना लागता, पर हर चीज की एक लिमिट होया करे। अगर आपने मैं आज उरे बुलानी थी, तो आप मन्ने प्यार तै न्यू कह दो, अर बेटी आ जा, कई दिन हो गए जाए, जी कोन लागता या मेरे तै काम कोन बनता, मैं आप पे ना आ जाती माँ। दो शब्द मीठे बोल दे और दो चरचरे, घर में राड़ ए कोनी होवे। और मैं तो कदे थारी बात की, जो थम मेरे तै कहो, कदे मेरी माँ के फोन पे ना बताती कि थमने मेरे तै के कहा और के कोन कहा। बाकी बेरा के होया करे, कंट्रोल एक लिमिट तक ही ठीक होवे है। ठीक कहण लाग रही है बोड़िया। हर एक चीज की कोई लिमिट हो सै, अति न्याऊ हो सै, अर तन्ने कर राखी सै अति। अरे बालक के लाड हो ना, लाड भी करने चाहिए, और किते धमकाण का हो तो उड़े धमकाणी भी चाहिए। लाड खुआण के, प्याण के, उढ़ाण के, पराण के, ये हो हैं, और ये इस तै बूझ सके है, जे इनमें एक भी कमी होता है। हाँ, जुबान की थोड़ी बैड़ी हूँ, या बात मैं मानू हूँ, फिर के बात होगी? न्यू कहा करें, दूध आली की तो लात भी उठ जाया करे। अरे वा बात तो ठीक सै, फिर मीठा भी बोलना चाहिए, सारी हाण कड़वा नहीं बोलना चाहिए। आई है मेरी लाडो, ले तन्ने छाती कै ला ल्यूं। हाँ, नू बोल्या कर माँ, देख कितनी अच्छी लागे है। इस तरह तो माँ कदे बोले ही कोन्या। क्यों, माँ तो खाऊ पाड़ू। एक तू चप्पल खाण के काम कर रहा है। माँ, बात तो ठीक है। अरे क्यों छेड़े इसे, इसने छेड़ा छत्ता है यो तो। ये तो फालतू बात है, बैठ जा। अपनी गलती मैं मानू हूँ और अपनी मान तू, बात खत्म करे। जाओ तो थम भी कुछ समोसे लियाओ, मैं चाय बना दूं। अच्छा। हाँ। यो लेके आ। समोसे खाया करे के तू? फिर आज ना जी, मैं तो किमे ना खाया करूँ। ये बात, तेरी छोरी ने कहा समोसे मंगाए दे। हम तो बेटी वाले सां सदा यार। माँ, मेरी माँ ने तो पसंद कोनी, आपने तो सही है। चौधरण, इतना इंसान ना सीळा भी नहीं होना चाहिए, अक बहू बेटे सिर पर तै खेल जा। अरे मैं न्यू कहूँ सूं, इतना गरम भी नहीं होना चाहिए, अक बहू बेटा अपना ही घर में डर के रहे। हाँ तो इसका यो ही मतलब सै, थोड़ा गरम और थोड़ा नरम। हाँ, इसका मतलब थोड़ा मीठा और थोड़ा तीखा, तो इन स्वाद बण्या रहे। इन तै एक बात सीखी है, तू मेरे तै किमे सीख के जाइए, मन्ने तेरे तै किमे सीख लिया। ये ले घर बस्या बसाया। तेरी भी बहू राजी और मेरी भी बहू राजी। बात तो मानने की। अरे इनकी क्यूकर राजी होगी, इन्हें भी बता दे। न्यूए राजी रहेगी, जुकर म्हारली बहू राजी रहेगी। थोड़ी सी कंट्रोल में रखो और थोड़ी सी लाड तै रखो। और प्यार करना भी जरूरी है। बिरानी जाई आवे है अपने घर बार ने छोड़ के, तो प्यार प्रेम भी बहुत जरूरी है। सारी हाण खायापण भी ना चलता। अर इतना सादगी भी ना बरतो अक वा सिर पर तै खेल जा। हाँ। तो बेटी हो चाहे बहू हो, प्यार प्रेम दोनुआं ती हिसाब का ही देणा चाहिए, क्योंकि बेटी नै अगले घरां जाणा हो है अर बहू नै अपणे घरां रह कै नै अपणा घर संभालणा हो है। तो भाई, हमारी छोटी सी स्टोरी थी, इसका एक छोटा सा प्रयास था, आप लोगां ती भेज्या है। तो मैसेज करके बताइयो भाई, किस किस नै अच्छी लागी, कमेंट करियो। अर भाई, म्हारे चैनल नै वैसे तो बहुत प्यार प्रेम दे रहे हो आप लोग, हाँ। बाकी इस तै ज्यादा थोड़ा सा और हो जा तो हमनै कोई दिक्कत कोनी है ना। हाँ, शेयर जरूर कर और शेयर कर दिया करो दबादब। तो इसी के साथ हमारी मीठी मीठी राम राम।